अरे इब म्हारे ते फिर रोवेगी, पड़ जा रे की ढाला। इब म्हारे ते फिर रोवेगी, पड़ जा रे की ढाला। ओ भाई, हम छतरी राजपूत जात के, हम छतरी राजपूत जात के, दामण ने ना टाला। इब म्हारे ते फिर रोवेगी, पड़ जा रे की ढाला हो। इब म्हारे ते फिर रोवेगी, पड़ जा रे की ढाला। के हम छतरी राजपूत जात के, ना मरणे का टाला, और इब म्हारे ते फिर रोवेगी बणजारे की ढाला। पहली कली में वो बणजारा कौन था, कहाँ का रहने वाला था, क्या उसके साथ में घटना हुई, पहली कली में क्या दर्शाया दादा ने, क्या? भाई, एक समय का जिक्र करूं, अरे एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा, 352, 352 सर की उसके लंबा चौड़ा लारा हो। 352 सर की उसके लंबा चौड़ा लारा। भाई, सारे के वो खर्च करे था, सारे के वो खर्च करे था, मोटा साहूकारा। बणजारे ने, बणजारे ने एक कुत्ता पाळ्या जो लगे जान ते प्यारा हो। बणजारे ने कुत्ता पाळ्या जो लगे जान ते प्यारा। भाई, माथे टीका, गळ में रे पट्टा, माथे टीका, गळ में रे पट्टा, अरे बाती का रंग काला। इब म्हारे ते फिर रोवेगी बणजारे की ढाला हो। इब म्हारे ते फिर रोवेगी बणजारे की ढाला। लाहौर शहर ते बणजारे ने, लाहौर शहर ते बणजारे ने अपना टांडा ठाया। कई दिन हो गए, कई दिन हो गए, चलते चलते शहर आगरे में आया हो। कई दिन हो गए, चलते चलते शहर आगरे में आया। भाई, ढलती फिरती छाया रे लोगो, टोटे ने घणा सताया। एक लाला जी के, एक लाला जी के आके उसने अपना कर्ज कढ़ाया हो। लाला जी के आके उसने अपना कर्ज कढ़ाया। भाई, 20,000 रुपए दे के, अरे 20,000 रुपए दे के ये कुत्ता छोड़ रुखाया। इब म्हारे ते फिर रोवेगी बणजारे की ढाला हो। इब म्हारे ते फिर रोवेगी बणजारे की ढाला। हो। भाई, लाला जी के चोरी होगी, लाला जी के चोरी होगी एक साल में। चोरां ने, चोरां ने जब धन काढ़्या, वहाँ कुत्ता खड़्या गाल में। चोरां ने जब धन काढ़्या, कुत्ता खड़्या गाल में। उन चोरां ने धन लूट पाट के दाब्या एक ताल में। सुबह उठा, सुबह उठा जब पता लगी, वो कुत्ता ल्याया माल ने। सुबह उठा जब पता लगी, वो कुत्ता ल्याया अब लाला जी के घर में चोर चोरी करने के लिए घुस गए। कुत्ता भौंक्या नहीं, क्योंकि अगर उस रात भौंक जाता तो वो चोर सेठ नै मारे, सेठ के कुणबे नै भी मार दे। चोरों ने चोरी करी, उस माल को एक तालाब में गाड़ करके आ गए कि कुछ दिन बाद ले लेंगे। लेकिन वो कुत्ता सब नजारा देख करके आ गया। सुबह सेठ उठा, फेर के दो कमची कुत्ते में मार दिए, "रे तू बेईमान, तेरा लक्खी बणजारा बेईमान।" अब लक्खी बणजारे का नाम सुना, सेठ की धोती पकड़ी और खजाना जहां दबाया था चोरों ने, वहां पर ले गया। बड़ा खुश हुआ, "अरे तेरा लक्खी बणजारा ठीक कहे था, तेरे तो 20 लाख भी थोड़े हैं।" चिट्ठी लिखी कि लक्खी बणजारे, मेरे तो आए होगे, तन्नै और चाहिए तो और ले जाइए, तेरे कुत्ते नै वो काम कर दिया। इतनी बात सुनी सज्जनों, कुत्ता जाकर के अपने मालिक को ढूंढ लिया और जब ढूंढा, उधर से लक्खी बणजारे ने सोचा, मेरी रै रै माटी करवा के आ गया। देसी कट्टा रखता था, कुत्ते में गोली मार दी और चिट्ठी नहीं पढ़ी। चिट्ठी पढ़ी तो क्या हुआ, दादा ने क्या लिख दिया, कैसे? भाई अपना फर्ज निभा के कुत्ता, अपना फर्ज निभा के कुत्ता, वहां ते चल्या बेचारा। 5, 7, 10 कोस गया, जब उठे मिल्या बणजारा। 5, 7, 10 कोस गया, जब उठे मिल्या बणजारा। भाई बणजारे नै हीण जाण के, बणजारे नै हीण जाण के, कुत्ता जी ते मारा। गल में बंधी, गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकारा। गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकारा। चिट्ठी में लिख रहा था कि लक्खी बणजारे, मेरे आए होगे, तुझे और चाहिए तो और ले जाइए, तेरे कुत्ते ने वो काम कर दिया। उस दिन कहावत बनी कि इस तरह मत पछताना जिस तरह लक्खी बणजारा अपने कुत्ते नै मार के रोया था। भाई चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या,